श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केऊं एक राजा साहब री, ब्राह्मण देवता री। तो ब्राह्मण देवता रे भाग साथ नी देवे और राजन साथ देवे, तो राजा साहब घणो ही देवे धनमाल, तो किकर ब्राह्मण ने घर में नी रेवे? जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो, तो उठे राजा साहब रेवे। राजा साहब वो परे दुख काटणिया, प्रजा पालनिया। इत्ता दयालु देख्या वे नी, पूरा शहर रे मायने सबां माथे जीव, हेंगा माथे जीव राखे। तो वो यूं करता करता एक ब्राह्मण देवता रेवे। उणे शहर में ब्राह्मण देवता रेवे, तो ब्राह्मण देवता रे बेटो न कोई बेटी, बेटो न बेटी कोनी। जणे ब्राह्मणी ब्राह्मण देवता बातां करे, तो पुराने टेम री बात बू। बे बातां करे, रे भला भगवान, थारे घर में काई घाटो हो? जको मने कोई एक बेटी दीन कोई बेटो। मारे बुढ़ापा रे माई कुण सारो देई? बेटो बेटी कठे छाईजे? के भाई आपां रे हठ पेड़ जावे जणा छाईजे। भाई हठ हाले जिते तो आपरा खुद ही खोटो पाटो काढे। एन हठ पेड़ जा जणा बेटो बेटी उठे छाईजे। तो हे भगवान, मारो कुण साथ दे? बे दोनों जणे बातां करे है मन में। दोनों जणा बातां करे न कियो, ए ब्राह्मणी, आपां रो बुढ़ापो आवे। आवे है दौड़ियोड़ो। आपां है जो कोई ओ पयो खन्ने पयो टको तो खाएगा। खाएगा, हाँ। हमें आपां ने कमान कुण लान देई? भाई बेटो वे तो माँ मारी पण मारन दे थोड़ी। कोनी मारन दे। बेटो वे तो कड़नो कमा लेन आवे। हाँ। एन भलो वे तो ही घाले न बुरो वे तो ही घाले रोटी। मायतां ने पार घाले। हाँ। हमें आपां रो धणी धोरी कुण? ए, एने हमें पयो न कोई टको। कोनी। तो बे बातां करे, मुंडा उतारे। अच्छा। तो बा ब्राह्मणी बोली, हुणो ब्राह्मण देवता, पतिव्रता थे नी वे नी, आपां रा गांव रा राजा भला घणा है। हाँ, उठे जाओ। भाई आपां हुणो ही जा, हाँ, के भाई प्रजा पाले, परे दुख काटे। काटे। तो आपां रे कण पावलो पयो देई, आपां ब्राह्मण देवता, हाँ, कणे रुपयो 2 रुपयो देई। देई, तो बिण माथे आपां आधार माथे दिन तोड़। बा दिलासो देवे धणी ने। हाँ। के भाई यूं तो धणी होच कर कर मर जाई तो मारो धणी धोरी कुण है? ने बैठा बैठा हरदम बातां तो करां भाई दुख सुख री। करे, हाँ। आपां री कुण बातां हुणे? कोनी हुणे। आखिर में बेटा बहू ज हुणन आला है। हाँ। एन बेटा बहू है कोई। कोनी। जणा बे ब्राह्मण देवता कियो, हाँ, आ ई बात हाची है। हाची है। तो कियो मैं जाऊं रावळा में। जाऊं। तो कियो जाओ जणा। हाँ। तो वो सुबह सुबह बे ब्राह्मण देवता रवाने हुया। हुया है। उठे राजा साहब रे घरे काई नेम बू, हाँ, जितो कितो मानखो वे नी। वो कमेटी जुड़ी। उठे हताया। जुड़ी। हरदम मानखो बैठ रे सुबह सुबह बेगा बेगा। आठ पोर राजा कन राय चक्कर रेवे। तो बे हताया करे देख्या वे, तो उठे वे ब्राह्मण देव जाता। राजा साहब देखे, आवो ब्राह्मण देवता, आवो ब्राह्मण देवता। आप बूढ़ा हो, मैं जाणूं मारे घर भगवान आयगा। हमें आची तरे बू बढ़िया बिछाणो करियो। करियो है। एन my order ठोकाई। दियो है। कियो भाई मारे रोटी बणाओ रसोई। ओहो, बढ़िया। के बढ़िया रसोई बणाई। ओहो, बढ़िया। बूढ़ा ब्राह्मण आया आपणे घरे, हाँ, आपां जाणां भगवान। आयगा है। तो बू संत महात्मा ने, ब्राह्मण देवता ने आपां जिमावां नी। धर्म है। बड़ो धर्म। तो ब्राह्मण देवता रो मुंडो छानो रे उतरियोड़ो बू। एक तो चेल पेल हूं आवे। हाँ। एक मुंडो। उतरियोड़ो आया। राजा साहब पूछ्यो, ब्राह्मण देवता, मुंडो क्यों उतारियो? आची तरे रोटी जीमो, हताया करने आवो। तो मने ठा है भाई, आप रे लड़को न कोई लड़की नी, जीव लागे नी तो रोजीना ठा है। मारे तो रोजीना कचेड़ी जुड़ी रेवे के। थे रोजीना आ जाणो के। तो बू माई रोटी रो केवाड़ दियो न हाथ जोड़न बे बोलिया ब्राह्मण देवता। कियो राजा साहब, थाने सौ ई गुना माफ है, थारे घर में कमी कीं है कोनी। बेमाता कोडू दळे, एक एक घड़ी लाख लाख री काढो, है सूरज चांद थारे रसोड़े तपे। आनो 2 आनो देवो तो रुपयो 2 रुपयो देवो तो मने। थार मर्जी वे नी, जिता मने दे दो, मारे कमावणियो कोई है कोई। पड़ता दिन आवे। और पहला टीपणा काढता करता तो भाई हिम्मत ही। हमें मारी हिम्मत है को। तो कियो चिंता मती करो, आप रसोई रोगो, ठाट पाट रोटी जीमो, पछे थाने रिप्या पया टका दे। राजी हेगा ब्राह्मण देवता। तो कोड कोड रोटी जीम। के जावो रे हाजरिया, दासियां, जको राणियां ने केवो के 10 रुपये री नोली झिलाई। के ब्राह्मण देवता राजी है, ए भला भगवान, 10 रुपया चांदी रा सिक्का, आपां तो पार है। 10 रुपया लान बू बां झिलाय दिया है ब्राह्मण देवता ने। हाँ। ब्राह्मण देवता 10 रुपया लियोड़ा न खाता खाता आवे, ये देख्या वे तो वो जो बंधगो। जो बंधगो। आन ब्राह्मणी ने कियो, ए ब्राह्मणी, हमें आपां तो न्याल हे। हाँ। हैं? के न्याल हे जावां। अरे ब्राह्मण देवता हे जावो, क्यों न्याल? के चिंता मती कर, 10 रुपया दिया चांदी रा सिक्का। ओहो। इत्ता राजा साहब भला। तो कियो यूं करो, आपां रे लकड़ी रो बक्सो है, हाँ। आगे लकड़ी रो बक्सा ही हता बू। हाँ, पेटी में रख दो। बिने पेटी में ले जा। हाँ सा। इन पेटी में रख के देवो। देवो, हाका मती करो के। हाँ। कोई आड़ोसी पाड़ोसी हुणी नी, हुण ले। तो रात रा कोई ले जाला। हाँ। तो बू ले जान बिन पेटी में रख के दिया है। एने आराम नींद ली बू। ओहो। अतना कियो सुबह जावां, हाँ। एक सिक्को ले जावां, हाँ। एन बाजार में सिक्को बेच, जित्ती सामग्री आई जिकी लियावां, हाँ। लाल लाल रुपया लेन पाछा आय जावां। हमें बू बे कोड करे ने कोडा ऊं नींद लेवे। लेवे है। तो रोजीना तो बेगा उठे 5 बजता ही। उठे है। एन उण दिन नेचो हो। थोड़ा मोड़ो है। हो। ब्राह्मणी बोली, ब्राह्मण देवता उठो कोनी? हाँ। ऊंची है आप कने। आप कने। जको थे उठो न बे नोली रिपे री काढो, काढो। एक सिक्को ले जान पटान लियाओ। सामान लाओ घर रो के, हाँ। जो आपां रसोई बणावां। बणावां बढ़िया। तो बू बे जान पेटी खोले। हाँ। पया न कोई टका में। खाली पड़ी पेटी। ब्राह्मण देवता बोले, ए ब्राह्मणी काळजो काढ लियो है। अरे काढियो कीकर है? हाँ। के रिपे तो मांई है कोई। नहीं। हैं, के चोरी कर ली। कर ली। अरे करी कुण? के कोई कुणी करी। कुणी करी। तो कियो बारे आडो दियोड़ो पर खिड़की। हाँ। इनो आडो दियोड़ो न करी कुण है? कठिनो आयो है। के हेवो न मती हेवो कोई चोरी कर लेवी। इत्तो मानखो उठे बैठो रो। बैठो रो। कोई कोई लारे हेगो भाई। हाँ, हेरो। हेरो हे। गो। तो बू हमें बे ब्राह्मण देवता मुंडो उतारेड़ा बैठा। बैठा है। तो कियो ब्राह्मणी, मैं भळे जाऊं राजा कने। ओहो। के आपां ने राजा साहब काले 10 सिक्का दिया है। दिया है। हेंग दिन कुण देई? देई। तो के दाद फरियाद तो करूं। करूं हूं। रिपया नी देई तो की कोन, हाँ। केवूं तो खरी राजन ने जान। हाँ, इतला करूं। इतला। करूं। तो बे बठूं रवाने हिया। अच्छा। भळे सुबह सुबह जावे न बठे हगी बू कचेड़ी जुड़ेड़ी। जुड़ेड़ी। राजा साहब रे कने तो हरदम रेवे, देख्या वे तो बे तो शांत स्वभाव रा। स्वभाव रा। बे बठे बू अमल तमाकू देख्या वे तो बे होका पीवणिया करनिया हताया करे। अच्छा। सेठ साहूकार सब बैठा। एने ब्राह्मण देवता ने देख्या ने भळे राजी। राजा कियो, काले रो कयोड़ो है अपण ब्राह्मण देवता रो। छो आवता लई, आंरे बेटो न कोई बेटी, आंरो जीव लागबो करी। मारे घर में कमी है कोनी। एन छो रोटी अठे। रोजीना रसोई छो करता। तो कियो, आवो ब्राह्मण देवता, आवो अठे बिराजो, आवो ब्राह्मण देवता अठे हेठा बैठो के। तो कियो राजा साहब, कांई हेठा बैठा, जीवां ने झगड़ा लागा है। अरे झगड़ा क्यों लागा? आपने 10 रुपया दिया हूँ, चांदी रा सिक्का। हाँ। पया देता ही क्यों झगड़ा लागा है? बात बताओ। बताओ। के कांई बात बतावां, राते मारे चोरी है। जी है। हैं? हाँ। के राते चोरी हैगी? तो चिंता मती करो। मती करो। राते चोरी हैगी नी तो आज 15 रुपया दे दूं। दे दूं, ले जाओ। पण थाने ए जी राखूं को। नहीं। मारे घर में तो बेमाता कोडू दळे। दळे है। एने ब्राह्मण देवता ने देऊं तो भगवान मने दूणो दे। दूणो दे। थे चिंता मती करो। रसोई रोगो। हाँ। के भळे काळजा रे मांई थोड़ी शांति बापरी। शांति बापरी। रसोई रसोई करा। हाँ। एने बारे दासियां परजा ने कियो, जावो। ओहो। राणियां ने केजो बा दूजोड़ी नोली दे दो 15 रुपया वाली। हाँ। बा लान ब्राह्मण देवता ने झिलाई। दी है। ब्राह्मण देवता कोड कोड करता घरे आया। घरे आया। घरे आया न बा देख के घराली लुगाई। हाँ। ब्राह्मणी देख के रे ब्राह्मण देवता आवे तो कोडिला कोडिला है। हाँ। की की भळे दिया आज। दिया है राजा साहब। मुंडो उतारोड़ो तो कोनी अपार पति देव रो। हाँ। तो कियो पति देव, खाली आया हो के लेन आया? लेन आया। के बा बताई रुपया री नोली, के लेन आयो हूँ। हाँ, ले। आज 15 रुपया दिया है। आज पांच बता दे दिया, न्याल हेगा आपां तो। हाँ। तो कियो के ले जान भळे बक्सा में रख के। देवो। एने कूंची देन अपार थार कने राखो। हाँ। कठे अलमारी अलमारी मती मेलो। मती मेलो। हैं के थार कने राख। लेवो। तो कूंची राख ने अतना भेळू भेळू कर, हाँ। एने हुता बू। हुता है। एन सुख भर नींद लेवे, न हपना रे मायने बू केवत में के नी, के भागां दूजे गाय। गाय। भागां खेती नीपजे। नीपजे। भाग बिना हियड़ो धीणो जावे है। टल जाय। हाँ सा। तो बांरा भाग हाई कोनी। कोनी, हाँ। तो बे रिपिया रेवे कठूं? कोनी रेवे। तो भाग लिछमी बू साथ देवे नी। हाँ, जणे रेवे। तो घर में रेवे। भाग बिना आपां कितो ही रिपियो पइयो टको लावां नी, भाग साथ नी दे नी, हाँ। जिते घर में खटे कोई नी। एन के बू भाग बणियो। बणियो है। एकदम राजन। हाँ। राजा रो रूप कर राजा बण। ओहो। एन आवे ब्राह्मण देवता कने। आवे है रात रा। रात रा। हाँ। के ब्राह्मण देवता, हूता हो के जागता? जागता हो। तो कियो भाई मने कोड रे में यार नींद कम ही जावे। कम ही जावे है। तो कम आवे नी तो यूं करो, हाँ। बे रिपिया लावो, 15 रिपिया। ओहो। कुण केवे? वो भाग, भाग। राजा बणियोड़ो। हाँ। के 15 रिपिया लावो आप पाछा। लावो। के बावजी आप दिन रा दिया मने, रात रा पाछा क्यों लो? के नी भाई, मारे परजा रे माथे दुख हल्लो आईगो के। आईगो है। एक एक रिपियो सबां ने देवां। देवां के। थारूं बतावे गरीब है के, है। जो आप मने पाछा। दे दो। तो बे ब्राह्मण देवता हपना रे मांई जो बे हासणी नोली दे दी। नोली दी। हाँ। एन वो भाग तो बणियोड़ो राजा नी बू। यूं ही। एन वो तो कड़नी अलोप है। सुबह उठिया ब्राह्मण देवता। हाँ। जान कियो हपनो आयो के हाची बात है। हाची बात है। देखूं दकाने। गलो काढ़े न कोई पइया न कोई टका। टका है। एन कियो ये ब्राह्मणी, राजा साहब दो दिन या चोरी कर ले। कर ले। एक दिन तो बण नी, एक दिन तो आया कोनी। हाँ, हाँ। छाने छाने लेगा। लेगा। राते तो हेंद रूप आन ले। बकार। बकार। अच्छा। तो कियो भला भगवान, आ काई बातां करो पति देव। बे ले जावता जको धणी थाने कहने देता। कोई चोर हिलियोड़ो है। हिलियोड़ो है पक्को। पक्को, थाने नींद में ठा पड़े कोनी। हाँ। एन बो तो ई राजो बणन आवे के। आवे है। भाई राजा रे देणी वे तो, नी देणा है तो उठी नट जाता। नट जाता। आपरो भूंडो थोड़ी लगावे। तो कियो मैं भळे जाऊं के उठे। के हेंग दिन मती जाओ, भूंडो लागी। हाँ। एन हेंग दिन रिपिया कुण देई? कुण देई? एन थे जान केवो के राजा साहब थां आया मारे चोरी कर ली। चोरी करनी जण बदनामी रही। जण हामी बदनामी है। घाणी में घाल पी ली, हाँ। तोप रे मुंडे उड़ाई। हाँ। भूंडो लागी। लागी। एन मती। जाओ। तो कियो, ओ न भली मती ओ ब्राह्मणी, मैं तो जाऊं। जाऊं। मैं राजा साहब ने जान केऊं, आप देवो न पाछा ले जाओ। ले जाओ। जण क्यों देवो? क्यों देवो? बू बे राजा साहब रे घरे जावे, रवाने वे ब्राह्मण देवता। हाँ। राजा साहब कियो भळे ब्राह्मण देवता बे आया। बे आया है। छो आया लई, अतई करन आया एला। छो आया। तो कियो आवो ब्राह्मण देवता, आवो अठे बिराजो, आवो ब्राह्मण देवता। अच्छा। तो कियो काई बिराजां न काई आवां, जीवां में झगड़ा लागोड़ा पड़िया। पड़िया। आ दो दिन या पया रेवे कोई। नी। थे आवो के? आवो। हैं? के थे आवो जो पेल रे दिन तो चोरी करन लेगा। लेगा, हाँ। एने राते जो थे आया कियो भई परजा ने बेचूं। बेचूं। एने थारा रूप रे मायने आया आगे रे आगे जो मारे को रुपया ले जाता। तो राजा साहब बोलिया, ओ ब्राह्मण देवता काई गेली बातां करो। थे जात रा रेगा ब्राह्मण। नी जणे तमारे मैं घाणिया चीकणी कर रे। हैं? के थे इतनी परजा बैठा। एने मने मोटा राजवी ने भूंडो बतावो। मने चोर बणावो। मैं चोरी करूं जण थाने रिपिया केने देतो? रिपियो नी, दोरो घणो दिरीजे। पण थे के मारे अठे आन बदनामी करो? तो कियो बावजी, वो न मती वो। मने केवे के मैं राजा साहब हूँ, दिन रा थाने दिया, हमें मने पाछा देवो एक एक रिपियो, हेंग परजा ने बेचूं। हमें मने ठा कोनी कांटा थे हा, कांटा कोनी हा। बे ब्राह्मण देवता यूं केवे। तो कियो के आ चिंता मती करो, आज पोरो मैं लगाऊं थे, होच मती करो। कुण आवे मारे रूप में, कुण नी आवे, मैं जाणूं मारो काम। थे निर्भय नीम ले लेजो, हैं के निर्भय नीम ले लेजो, के निर्भय हो जाजो थे। केड़ो चोर आवे, केड़ो नी आवे। एने कियो जाओ रे दासियां हाजरिया पड़ जा। आज 20 रुपया लान दे। चांदी रे सिक्का 20 रुपया लान दे दो। तो बू बे उठे जान राणियां ने कियो के आज राजा साहब 20 रुपया। राणियां बोले के रोजीना रोजीना देवे किने? एन यूं तो राजा साहब घर खाली कर दे। तो कियो के राजा साहब कियो के जीबानी मती काढ़जो बारे। ब्राह्मण देवता ने देवे। तो राणी कियो की कोनी भाई, आपरा अपणा पति है, आपां क्यों ना दां, छो देता। भाई वे ली जान दे। ब्राह्मण देवता राजी हैगा। ब्राह्मण देवता घरे लेन आवे। एने कियो ब्राह्मणी चिंता मती करजे। आज आपां ने 20 रुपया दे। तो कियो हौळ मेल, ताळो दे, कूंची मने दे दो। तो कियो चिंता मती कर, आज आपणे पोरो लगाई राजा साहब। खुदो खुद लगाई पोरो, आज कोई ले जावणिया है को है के आज कुण नी ले जा सके। तो वो नेचो बे तो आपरे ठाट पाट दो जणा हुईगा। एन राजा साहब घोड़े चढ़, एन पोरो लगावे चारूं मेर झूंपड़ी रे। निंगे राखे के कुण आवे, कुण नी आवे। तो वो भाग वो हगे ही राजन बणिया। राजा साहब बण, एन कियो ब्राह्मण देवता, हुता हो के जागता? कियो भाई मैं तो हुतो तो नींद में ही हूँ। के उठ भाई, रुपया दे, काले थने दिया, एन हमें मने पाछा। तो ब्राह्मण देवता के बावजी रोजीना लेवो न थे कियो न पोरो लगाऊं। के कोई पोरा होरा कोई, मने रुपया दे जिकी बात कर। मैं तो मिनखां में केवूं पोरा रो। मारे रुपया चाहिए, मैं तो परजा ने, परजा पाळूं। बे रुपया बो हपना रे मांई जाणे झिलवे। बे तो आपरे रुपया लेन वो भाग जको राजा साहब ने आवन दिखावे आपरी। के भाई मैं भाग हूँ। बे रुपया लियोड़ा न बारे आवे न राजा ने राह में धके। कियो भाई रुक, जावणिया, जावे ही दे। ए पइया तो रोजीना मैं देऊं। थू क्यों? तो कियो राजन, आपरो भाग हूँ मैं। है के मैं थारो भाग हूँ। भाग लिछमी मैं रेवां भेळा। जको आ तो है लिछमी रुपया। मैं हूँ भाग। थाणो भाग थाण कने रे ही, थे घणे याने देवो, ब्राह्मण देवता ने। पण आरो भाग साथ आल देवे कोई। जित्ते आर कन खटरे रे, ऊंदू कोनी, मां रेवां कोनी के। के क्यों, मैं थार कन रां कोनी। तो राजा साहब बोलिया के बायना बणावणो नी वे। कोई भाग लिछमी यूं थोड़ी वे मिनख। मैं तो देखिया न कोई देखूं भली। एन थू तो है मिनख। एन ई बातां बणावे न राजा बणे। एन मैं देऊं ब्राह्मण देवता ने, आप लेन आ जाओ, अठे चोरी कर लो। तो कियो राजन, मती नाराज कर मने। मैं हूँ भाग, एन लिछमी। मैं थारे घरे रेवां पण अठे रां कोई। थे घणे देवो पण मां तो खजाना रे में पाछा जान पड़ जावां। मां तो उठे खजाना में थारे उठे रेवां। अठे मां रां कोई। आरो भाग साथ दे कोनी, आरो भाग कठी लुक्योड़ो है। है के मैं भाग हूँ पण मैं लुक्योड़ो हूँ, हाल आरो साथ नी देऊं। एन के बू कियो बायना मती बणाओ, ए रुपया मने पाछा देवो। ज्यूं धके धके भाग भेवे। एन राजा साहब ने बू 12 कोसां माथे लेन जाता, घोड़ो चढ़ियोड़ो राजा साहब। बे तो जा बठे न अलोप हे। रात पड़गी। राजा साहब के छोड़ूं नी। मरिया छोड़ूं कोनी, ओ चोर हिलियोड़ो। ए रोजीना चोरी करे। तो बे तो बू भाग लिछमी ही, बे तो अलोप हे। राजा साहब घोड़ो लीड़ा ने दौड़ावे चेरू में, कठी बांटको आवे, कठी की आवे। तो घोड़ा रो पग तो उचके नी बू। तो बू घोड़ा रो पग उचक्यो ने पड़िया राजा साहब हेठा। हेठा पड़िया बू राजा साहब बेहोश हे। पड़ता ही। बठे बू एक कुम्हार बाबो। बो सुबह सुबह छकड़ी ले एने माटी खोदने जावे रोजीना। बे बेता बेता जावे ने बो राजा साहब पड़िया, बे तो खूबसूरत हा बू। इत्ता फूट रा रूपा फाड़ता। रूप रा सागर, हेर होनो पेरने माथे। देखियो न कियो रे, ओ घराणा रो टाबर। एन अठे पड़ियो बेहोश होयोड़ो। हारी उमरी कमावां न खावां। मानखा री जान बचावां नी, जण भगवान घणो ही देवे। बू वीने छकड़ी ने माथे, मोटियार हट्टा कट्टा हा, कुम्हार बाबा ऊंचा। छकड़ी मायने घाल घाल न हगे ही पाछी घेर ली छकड़ी। घरे जावे न बा बोले, कुम्हारी, कुम्हारी माँ के, यूं काई करो पति देव, इत्ता बेगा कीकर आया? कियो चिंता मती कर, एक मानखो है बापड़ो। इनी जान बचावां नी तो भगवान आपां ने घणो ही देई। ओ कितो दुखी है, बेहोश होयोड़ो। तो कियो भेद हकीम डॉक्टर बुलाओ, दवाई दिराओ। दवाई दिरा, दवाई न दारू न बू दिराई न भेद हकीम बुलाया। एने सेवा करी न काजवी न हुया गुलगसा चढ़ाई। एने सुबह पोरा चेतो आय। चेतो आयो न पूछ्यो कुम्हार बाबा के भाई आप कठूं आया, कठूं नी आया। तो बाने राजा साहब ने हेंग ठा, पण राजा साहब हाची बात बतावे को। तो कियो आप कुण हो? के भाई म्हे तो माटी लावणिया हां, म्हां तो कुम्हार बाबा हां, लावां माटी न घड़ा मटकियां घड़ा न बेचां। जण बे राजा साहब रे बू कांई नेम हो, परे दुख अटनाला। बे कियो रे भला भगवान, आपां रो फर्ज निभावां जण आपां जक ए लई पया टका लगाया, ए मेहनत मजूरी करनाला, जको आपां ने हाउळ करिया है। एन आज इतना दिन ये आपां ने हाउळ करता ने, एन बे तो आपरो परचियो बतायो कोई। के भाई मने यादगिरी गीप री। हैं? मैं तो हेठो पड़ियो नी, मने याद है कोई। मैं तो थारे धके ही काम धंधो करूं, एन मारे कठे गाम जान, कठे गांव है, कठे नी है, जान कांई करनो, मैं तो अठे काम धंधो। थे केवो तो माटी मंगाई देऊं, थे केवो तो भाई थाने ए जो हेल्प कर देऊं, मटके घड़ा मने घड़णी आवे कोनी, पण काम धंधो थाने घणो ही करूं। यूं वो काम धंधो करे, उठे देख्यो वे तो बाने होरा कर दिया कुम्हार बाबा ने। राजन ना कम कोनी आ। एन बू यूं करता करता उठे गांव रा राजा साहब, जिनी एकाएक राजकुमारी, बा राजकुमारी रो ब्याव मांडे राजा। बे बा कांई केवे राजकुमारी के मारो मन पसंद, मारो धणी पसंद अपने आप हो दूं, के मैं अपने आप खूबसूरत लड़को है जिकने परणीजूं के जिते मैं परणीजूं कोई। तब जिता किता लड़का है गांव गांव बुलाई दिया। तो राजा कांई कियो के आधो तो रास देऊं, धन माल घणे देऊं, हाथी घोड़ा पालकी, एकाएक बेटी लाडकी ने एक ही कंवर लाडको, पण मारी बाई केई जकने परणाऊं। मारी बाई ने पसंद आ जाई नी, पण लड़का ने। तो राजा महाराजा लड़का ने बुलावे। कुम्हार बाबा मन में विचार करियो के रे भला भगवान, आपां रे आगे लड़को कितो फूटरो रेवे। अवतार हाथ मांडे जेड़ो, होनो गेणो फेरने माथे, एन इता फूटरा, एन एकदम माथे पागड़ी आगड़ी बांधे जण कोई राजा ही जो लागे। वे तो राजा साहब ही हा, हाच बोलिया कोनी। तो वो जिता किता आवे लड़का जकने पसंद करे कोनी बाई जी। बिने कियो भाई थे ही हालो कोनी मारे हाथे। तो बा कुम्हारी बोली घरे के कांई करो पति देव, वो तो लई आपां रे कोई रस्ते बेतोड़ो है के। वो तो कठे अचानक हेठो पड़गो। एन घणो खूबसूरत है, राजा थाने हमार हाका करी, केने लेन जावो? तो बाने राजा ने तो ठा ही के मैं तो खुद राजा हूँ। राजा केवता ही भी रे, बाने ठा ही मैं तो खुद राजा हूँ। छोर ले जाओ, थाने आने कुण के नी केऊं दूं के। आपे हालो तो खरी। तो सज धज ने फूटरा बू राजा साहब। कपड़ा मारे हाई जा। ए बढ़िया देख्या तो काना मुरकिया फेरने, तुंगल फेरने ने ए फूटरा सज धजन गया। एने बा राजकुमारी बैठी फूटरी बू सज धज धके देखी वे तो एड़ी फूटरी सजिएड़ी। राजा साहब ने देखियो ने बिनी निजर पड़ी राजा रे माथे। तो कियो पिताजी, परणीजूं तो आने, परणीजूं तो आने परणीजूं, कठे हा के इता दिन। आने परणीजूं। तो के बे पिताजी कियो ये बेटी चूकी। आ कड़ी किकर केवे? ओ तो कुम्हार रे घरे रेवे, कुम्हार रे घरे कांट कुणी है के? ओ तो हेठो पड़ियो न कुम्हार बाबा घरे लाया, थू आड़ी बात किकर करे? आपां राजा रा रजवाड़ा में मारा बाईसा एकाएक लाडका, तू कांई भूंडो लगाई मारो? मैं एक लगन लागते नी परणूं। तो कियो पिताजी, एक लगन लागते इन्ने थे टीपणो कढ़ाई दो, पण बर ओ रे मारो तो। तो गांव गांव रा बू पंडित बुलाया, बुला टीपणो कढ़ावे, हगी टीपणो निरे बू। एक राशि एन हगे निकले टीपणो न के बात काई है? तो कियो मैं इनो परचियो लेऊं पूरो पूरो। तो वो बे थोड़ी दूर तो राजा आळ गेळ करी, परचियो बतावे नी, हाच बोले नी। तो बे राजा नट, मैं तो नी परणूं एक लगन लागते। लड़की कियो एक लगन लागते इन्नी ज मारो पति ओ है। मैं तो इन्ने परणीजूं। इत्ता खूबसूरत गांव गांव रा राजा महाराजा लड़का बुलाई दिया। एन इत्तो फूटरो घड़ी देखे जेड़ा। मैं तो आने ज परणीजूं के, मैं जाणूं ए राजा रा लड़का ही ज। तो कियो गेली बात करे बेटा थू, के तो कुम्हार रे घरे काम धंधो करे रात अन दिन। एन ए तो कुम्हार बाबा केने लेन आया था इने मारा रजवाड़ा में। तो कियो भाई मैं लाऊं काई, मैं कियो ए देखी मारे। जण मैं आयो अठे, वो डरे बापड़ो कुम्हार बाबो कियो मौत आय। तो वो राजा साहब ने एकदम बोलिया राजन, कियो चिंता मती करो ठाकरां, मैं हूँ खुद राजा साहब। राजा साहब कंवर हूँ। हैं? के मैं खुद राजा साहब हूँ, प्रजा पालनिया, परे दुख काटनिया। हाँ। अने मैं तो खुद ही राजन, चिंता मती करो। मैं कुमारो लड़को कोनी हूँ, मैं कोई यूं कोनी हूँ के किसान इसान, हाँ, हाँ, मैं खुद राजा। अने के बू बारो काळजो ठंडो होळा जो है। तो कियो आपरो परिचय बताओ जणा। किया गांव रा हो, किया गांव रा राजा हो। हाँ। ई तो हरेक ही बण जा, मारी बाई ने परणी जतरो तो मारो भूंडो लाग जा। तो वो मानखो भेळो होयोड़ो थरथड़े। कुण नी परणीजे राजकुमारी ने आवे। हाँ। घणा ही आयोड़ा डोडा। एक एक उड़ावाळ। तो बे हगळा बोले रिया बळे राजा रा कंवर के भला भगवान, के कुमार बाबा ने लादोड़ो। लादोड़ो है। अने ओ भळे लपका करे। करे। कठूं आयो राजा? तो बे डोडा जा जा न बां ठाकर सा ने केवे के पूछो परचियो पूरो। इनो निवड़ो लेवो न पछे परणावो। म्हां निराज कोनी, पछे परणावो, पहला ने पूछो। बा तो अब होशियार राजा हा। बा तो जिती किती ही जो हगळी हिस्ट्री हुणा। अने राजी या राजा। ओहो, वास्ता रे मांई मने तो जमाई बढ़िया मिल ले। मारी बाई रे तो उठे कोनी राज है के। जणे कियो के राजा साहब, मैं तो खुद राजा हूँ, चिंता मती करो, परणावो तो ही हकरो, नी परणावो तो ही हकरो। मैं तो है नी, मारो फर्ज उतरने वास्ते कुमार बाबा रे घरे रियो। भाई, ए मारे पयो लगोयो, टको लगोयो, मने हावळ करयो, जे मैं कांकड़ मर जातो तो कोई मारो धणी धोरी हो कोई। मारे तो धके बड़े राणी आए। जणे कियो वास्ता रे मांई राजा। परचो मिल ले। टीपणो हाव हाचो, झूठो कोई। तो बू बे तो आपरे बढ़िया बामण बुला, ब्राह्मण बुला, चंवरिया मांड, ठाट पाट ऊं ब्याव रचाय। ब्याव रचा, हाथी, घोड़ा, पालकी, डंक, डायजो घणो ही दियो। बा राजकुमारी। तो बू बे जावे आपरे गाम में। उठे जको बू हलबलो मच्योड़ो पड़ियो, राजा साहब ईद गया, राजा साहब ईद गया। कोई तो केवे के ब्राह्मण देवता मराई दियो, तो ब्राह्मण देवता ही डरे, ए भला भगवान, अपां रे माथे केड़ी आयो बजो। क्यूं तो जावां रजवाड़ा में, क्यूं पया टका लावां, अन क्यूं उठे हाच। जको कोई आया चोर चकार जण राजा ने मार दिया। बे उठे चिंता करे, दो ही जणा तो बे ईज करे। अने राणियां बू यूं करे, छेड़ा फाड़े जड़ी। तो कियो गांव में के कोई धाड़ो दौड़ने आवे। तो कियो खुशी रा बाजा बाजे है के धाड़ो नी है, खुशी रा बाजा है। तो बू जान थके निंगे करे हाजरिया परजा ने, राजा साहब बींद बणड़ा इता फूटरा, आ राजकुमारी, दासियां, परजा हाथे रथ रे मांई बिराजिया, फूटरा हाथी पलकियां। तो कियो राणियां जान के थारा राजा साहब तो ब्याव करन आ। राणियां के री भला भगवान, आज चार पांच बैठियां। राजा भळे परणीजन आयो, कोई बाड़ो बारी काई? दूजोड़ी राणियां कियो हाका मती करो, राजा साहब आया तो है घरे। दिन घड़ी दिन भाग, होना रो हुरज उगो। अन अपां रा राजा साहब हात राणियां लावे तो थोड़ी है। चिंता क्यों करो थे? अपां रा राजन घरे आयग्या जको बात बत्ती। तो ब्राह्मण देवता कनी उठे बात पहुंच। ब्राह्मण देवता कियो रे राजन आयग्या। कियो ये ब्राह्मणी जीव ठंडो होगो। अन अपां रो पहाड़ उतर रे। पहाड़ अपण माथूं ने जणो जणो कहता के भाई ए मराई दियो, पोरो लगवाड़ियो। अपां रो पहाड़ आगो ए। बे ही राजी हिया, बे ही ब्राह्मण देवता उठे आया ने बू लाडा कोडा बंदा बंदून मांई लिया। बे ब्राह्मण देवता आया, अन ब्राह्मण देवता कियो सोई गुना माफ है राजा साहब। आप अठे आयग्या जण म्हारे जीवा री हेगी, नी हमें मरिया में हां न कोई जिया में हां। बात काई हुई? जणा राजा साहब बोलिया के भाग वे जण हेंग बातां। भाग बिना की, भाग बिना बातां है कोई। तो ब्राह्मण देवता आपरा भाग ही घरे आई, हेंग बातां यही। पण बो तो भाग बणियोड़ो न बे तो भाग आनी मारा। तो हेंग भाग जको मैं उठे अचानक जान हेठो पड़ियो, तो मारो भाग धोरा दिया। तो मैं तो आ राणी परणीज ने आयगो हेर तो होनो फेरने। अने गेणो डायजो, डंक डायजो, हाथी घोड़ा पालकी, भळे घणा ही दिया। तो मारो भाग तो मारे धोरा बांधे, थारो भाग तो है ही कोनी। थाने मैं किते ही देऊं तो थारे कने रे कोनी। महाराज, थारा दिन दशा हमी आई नी, उण टाइम थारे कने घणा ही। तो बू बात हाव झूठी कोनी, हाव हाची है। के भाग धोरा देवे, जण हेंग बातां वे, भाग धोरा नी देवे नी, तो आपां कितो ही कमा लावां, लावां तो रिपियो, अने लागे पाछो 2 रुपया रो, 2 रुपया, जण आपां रो भाग धोरा देवे उण दिन। हेंग बातां। तो राजा साहब रा भाग धोरा दिया जण 12 कोस में जान उठे बैठा। हेठा पड़िया। कुमार बाबा घरे रिया। पण भाग धोरा देवता न भाग लिछमी हाथे आवती, आवणी ही। जण उठे राजा री लड़की परणीजन आया, ए डंक डायजो घणो ही। पाछो घर भर दियो हंटो। तो झूठी बात आ है कोनी, हाव हाची है, भाग बिना लेणो हारे कोनी। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।